नमः वाक्कालिदेवतायै इदं नमः सर्वं वाराहिदेवतांसमुखवाणी बालभवनी नेत्सं मौल्यमौल्यमस्वाहा इदं महावाराहि नमो नमः इदं वाक्काली देवतायै नमो नमः ओम महावाराहि अम्बिकायाः इदं नमः ओम महावाराहि नमः स्वाहा ओम वनस्पत्यभवेत्वै गण्डायै पुरोहि अल्वादसंयुक्तं धूपोऽयं प्रदीप्यता साक्षात् पुरोहि धूपं दर्शयामि धूपानन्दं पुनर्निपातनार्थं फलप्राप्तिसिद्धिरस्तु अस्मद्वाराहिदेवतायै इदं सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधने शरण्ये त्र्यम्बके देवी महावाराहि नमोऽस्तुते मंगलं भगवान् मंगलं मंगलाः मंगलं मंगलेशास्त्रे मंगलं जगत्प्रजा लाभश्रेष्ठां जयश्रेष्ठां बुधश्रेष्ठां पराभवः देशान्ति वरस्यान्ति देवः कर्पूरदीपनीराजनं आचमनीं समर्पयामि रक्षां कारयामि इदं वाराहिदेवताय इदं नमः सर्वं वाराहिदेवताय नमो नमः इदं महावाराहिदेवताय परिपूर्णकृपाकटाक्षं फलप्राप्तिसिद्धिरस्तु अस्मद्वाराहिदेवताय इदं नमः ओम सर्वमङ्गलमङ्गल्ये सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थे विरुं वाराहि विरुं भैरवी श्री पार्वत्यां स्वाहा ओम ऐं नमो कृष्णे महाये सरोजहस्ते कमलदलां सुखगन्धमाल्ये शोभे भगवते हरिवल्लभे त्रिगुणबोधकरे प्रसीद महाप्रिया ओम वार्तालिदेवतायै नमो नमः ओम शहनाभवतु शहनं भुनक्तु शह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शांति शांति शांतिः ओम शन्नो मित्रः शन्वरुणः शन्नो भवत्तारा ओम शांति शांति शांतिः ओम नमोस्तु महावाराहि नमः परमभावनी वार्तालि च महामाये नमस्ते शंकरप्रिये प्रसादां कुरु मे देवी संघचक्रगदे हरे श्वासनसिद्धिदेवी प्रार्थये सर्वसिद्धये सर्वस्वं देहि मे शीघ्रकष्टदोषान् निवारये आयुरारोग्यम् ऐश्वर्यं यचो विद्यां प्रदेहि मे सर्वसिद्धिप्रदेहि सहलं कृत्वा प्रदक्षय स्वयं कामकामाय विक्कं कामेश्वरो विष्णुवराय कुबेराय विष्णुवराय महाराजाय ते नमः इदं महावाराहिदेवतायै नमो नमः महावाराहि परिपूर्णकृपाकटाक्षफलप्राप्तिसिद्धिरस्तु सत्योपचारे षोडशोपचारे पूजां समर्पयामि सर्वं वाराहि अर्पणमस्तु सर्वं कृष्णार्पणमस्तु प्रार्थनां च पुष्पैः समर्पयामि।